हाँ, ठीक है, ठीक है। सुन ना, हाँ, ठीक है, चल, हाँ। हमर गांव के पूरा, हमर महतारी मन, हमर बहिनी मन ह खेती बाड़ी करथे, ए तरफ ला पूरा पैदल जाथे। एमेर दारू पी के नशा के हालत में नंगा नाच करथे, कुछ भी आंय बांय गाली गलौज करत रहिथे, तेकर जवाबदारी कोन रही? मैं बिल्कुल एमेर दारू भट्टी खुलन नहीं दों, चाहे मोर प्राण चले जाए, चाहे कुछ भी हो जाए, मैं एमेर दारू भट्टी नहीं खुलन दों, मतलब नहीं खुलन दों मैं। कुछ लोगन मन हावे जेमन भट्टी के बंद होए ले खुश हावे, त बहुत सारा लोगन मन अइसना हे जो नाखुश भी हावे। बहुत सारा लोगन मन अइसना हावे जो भट्टी बंद होए के रोष में हावे अउ कहत हावे कि भैया भट्टी आज मत बंद होए, आप मन ला हमन भरोसा दिलाथन कि भट्टी है ना कल चालू हो जाही। भट्टी बंद होइस, सही होइस, गलत होइस? सही होइस। सही होइस हे। अपन पीथो? अपन? अरे नहीं भाई। हाँ अंकल, भैया। मैं कहत हूँ भट्टी बंद होइस, सही होइस हे? हाँ, सही होइस हे, पूरा रोड जाम, पूरा सब चीज एकदम। अपन पीथो? पीथन, लेकिन ना मजा नहीं आती सामने पूरा। हमन आथन जाथन, हमर सामने घर हे। वो कहाँ बंद होही अभी, अउ खुल जही। अउ खुल जही? हाँ जी। कैसे? वाह, काबर नहीं खुलही, ये सब सरकार मिले जुले हे। नमस्कार, जय जोहार, छत्तीसगढ़। मैं हूँ कान्हा राजपूत, आप मन देखत सीजी भास्कर। संगी हो दादा, अभी हमन खड़े हन भाटागांव क्षेत्र में, रायपुर के बहुत ही मेन इलाका हवे। इहाँ ले मात्र थोड़कन दूरी जाइया त महाविद्यालय हवे पत्रकारिता के, कुशाभाऊ ठाकरे यूनिवर्सिटी हवे। इहाँ ले 100-200 मीटर दूर जाइया त स्कूल हवे लइका मन के। अरे जगह म भट्टी चलथे, भट्टी खोले जाथे, कई साल ले भट्टी चलत रहिस हे। ए जगह के बहुत सारा बार दूसरा पत्रकार भाई मन, हमू मन कई बार रिपोर्ट करे हन, डारे हन कि हमर भट्टी चलथे त लोगन मन ला आए जाए म दिक्कत होथे, लेकिन आज अंततः एमेर भट्टी ला बंद कर दे गे हवे। जब भट्टी ला इहाँ ले शिफ्ट करके दूसरा जगह ले जाए जात रहिस हे, त इहाँ के पार्षद जो हवे, वो आके विरोध करिस हे अउ भट्टी ला तुरंत तत्काल ले ओमेर रोक दे हवे, भट्टी ला खुलन नहीं देथे। पूरा खबर ला आप मन देखियो, वो का बात करथे, पूरा बात सुनिया, पर तैया आगू। भाई, गलत जगह में अगर दारू भट्टी खुलही, तब विरोध नहीं करबो? आज इस जगह में दारू भट्टी खुलत हे, वहाँ पार्किंग के सुविधा नहीं है, पूरा मोटरसाइकिल में आए तो रोड में खड़े रहिस हे। दारू भट्टी सामने, सामने नगर माता बिन्नी बाई सोनकर स्कूल है, आगे कुशाभाऊ ठाकरे कॉलेज है, ओखर से पहली शिवांश स्कूल है। पूरा लइका मन ह आना जाना करथे स्कूल से। यहाँ दारू भट्टी छेड़छाड़ होथे, यहाँ मर्डर होथे, एकर जवाबदारी कोन ली? दूसरा चीज, हमर गांव के पूरा, हमर महतारी मन, हमर बहिनी मन ह खेती बाड़ी करथे, ए तरफ ला पूरा पैदल जाथे। एमेर दारू पी के नशा के हालत में नंगा नाच करथे, कुछ भी आंय बांय गाली गलौज करत रहिथे, तेकर जवाबदारी कोन रही? त हमन अइसने जगह म दारू भट्टी खुलन देबो? आज मोला भाटागांव के जनता ह पार्षद बनाए, काबर बनाए? अच्छा काम करही कहिके। त मैं एमेर दारू भट्टी खुलन दूं? ती गड्ढा जगह देख लो भैया, मैं बिल्कुल एमेर दारू भट्टी खुलन नहीं दों, चाहे मोर प्राण चले जाए, चाहे कुछ भी हो जाए, मैं एमेर दारू भट्टी नहीं खुलन दों, मतलब नहीं खुलन दों मैं, चाहे कुछ भी हो जाए। भारतीय जनता पार्टी के सरकार हे, आप मन उही पार्टी से पार्षद हव अभी, अउ सरकारे के विरोध होथे एमन। सरकार के विरोध नहीं होथे, अधिकारी मन के आंख मुंदा गे हे। मैं बोले रहे हूँ, पहली भी ज्ञापन दे अधिकारी मन ला कि यहाँ दारू भट्टी है, ओला आगे कर दो भैया, दूर कर दो कहीं व्यवस्थित, बहुत दिक्कत परेशानी होथे। 15-16 गांव ग्रामीण यहाँ रायपुर जिला में आथे काम करे बर। हमर महतारी मन सुबह कन साग भाजी बेचे बर आथे भाटागांव बाजार में, शास्त्री मार्केट में, ओ मन आथे जाथे, रात दिन एमेर गाली सुनत रहिथे, कितना बेकार लगथे, हैं? अउ ये हालत हे, बताओ, अधिकारी मन ह अगर सही ढंग से काम करही ना, तो सब सुधर जी। कुछ दिन पहले एमेर मर्डर भी हो रहिस हे, तो ऐसे जगह में दारू भट्टी खोलन देबो हमन? बिल्कुल खोलन नहीं देन। हमर पूरा भाटागांव के हमर भाई मन ही बे, हमर भाटागांव के पूरा वार्ड के वासी मन कल अउ धरना प्रदर्शन करेंगे, अगर हमन ला भी आश्वासन नहीं मिली तो। अउ बोलत ही बे कि भैया बंद कर देबो, बंद कर देबो, बोलेस नहीं हो भैया, लिखित में कुछ दिही तब तो मानबो ना कि बोलेस हो जी, हमला बेवकूफ बना दी त कैसे करबो? आबकारी अधिकारी ला मैं आवेदन दे रहा हूँ कि भैया यहाँ दारू भट्टी है, एला यहाँ से दूर करो, बहुत दिक्कत परेशानी होथे करके। कलेक्टर साहब आ रहिस हे बिन्नी बाई स्कूल में, यही सामने में, मैं ओला भी बोले हूँ, कलेक्टर साहब बहुत दिक्कत परेशानी होथे, दारू भट्टी आगे करना है। ठीक है रोहित भाई, जगह देख के कर देंगे बोलिस हे। ये तो उल्टा मुड़ी मुँह वापस लाथे जी सामने में, त इसने में कैसे हमला दिक्कत परेशानी होत भैया, हमन बिल्कुल खोलन नहीं देन। कैसे भाई हो? अगर दारू भट्टी बंद नहीं होही त आगे के रणनीति का रही आप? हमन इहीच मेर बैठे रहिबोन, इही मेर सुतबोन, इही मेर खाबोन, अउ इही मेर रहिबोन पूरा, इही मेर प्रदर्शन करेंगे। अउ जरूरत पड़ही त हमन चक्का जाम भी करेंगे। मैं कहत हूँ भट्टी बंद होइस, सही होइस हे? हाँ, सही होइस हे, पूरा रोड जाम, पूरा सब चीज एकदम। अपन पीथो? पीथन, लेकिन ना मजा नहीं आती सामने पूरा। हमन आथन जाथन, हमर सामने घर है बे। हाँ, हाँ। तो फैमिली में लेके जाथन, ये पूरा रास्ता जाम, पूरा ऐसे मतलब दारू वारू पिए, ये बहुत सही होइस, बंद होइस? मतलब, हाँ, सही होइस, बंद होइस त। हमन पीथन, बंद कर देबो। हाँ, बंद कर दे। का बोले भैया? बंद होइस, बढ़िया के बात है भैया। बढ़िया के बात है। हाँ। अगर आप मन ला नहीं मिलिस, कैसे करिहा? नहीं, नहीं मिली तब कोई जरूरी थोड़ी भैया पीना। बिल्कुल, नहीं, गलत बात है, नहीं पीना चाहिए। नहीं पीना चाहिए। है ना? हाँ। ठीक भैया। हाँ। का बोले भैया? हाँसे के अलावा का बोले बता? दारू भट्टी बंद होइस, बने लागिस? वो कहाँ बंद होही, अभी अउ खुल जही। अउ खुल जही? ता जी। कैसे? वाह, काबर नहीं खुलही, यहाँ सब सरकार मिले जुले है। पार्षद खड़े हवे, पार्षद प्रदर्शन करत हे। अब मैं का भाटागांव के, तो कुछ बोल नहीं सकूँ मैं, हाँ। ऐसे? हाँ। अंतस में पीरा होथे कदे। हाँ। नहीं? काबर के अपने आदमी है ना भाई। अपने आदमी है। हाँ, तो बोल नहीं सकूँ। बोल दे। बोले के तो बहुत सारा बात है, लेकिन बोल नहीं सकूँ। यहाँ रोड ला नहीं बना सकत हे, दारू भट्टी जगह जगह खुलत हे, तो अउ का चाहिए? है, आदमी तो अउ बढ़ना चाहिए ना। पीथस? हाँ, मैं पीता हूँ। पीथस? हाँ। तो भट्टी बंद होइस हे, तेकर समर्थन करत हस? हैं? वो खुल जही भाई, अभी अउ देखत रही। बता, समर्थन करथस कि नहीं करथस, तेला बता। नहीं, करबे नहीं कर सकूँ भाई, काबर कि वो तो खुलही भाई। ए भट्टी बंद होत हे, तो सही होथे कि नहीं होथे, तेला बता। सही नहीं होवत हे, गलत होवत हे। कैसे? वो ना कुछ, मतलब अभी ना 2-3 घंटा के लिए हरे, सुबह फिर भट्टी खुल जही, आके ते अउ देख लेबे। सुबह भट्टी खुल जाही? हाँ, सुबह भट्टी अउ खुल जही, देखबे। चलो ठीक है। हाँ। बाबा, का नाम है आपन? जय जोहार। जय जोहार। बाबा, भट्टी बंद हो गए। हाँ, बढ़िया होइस। बढ़िया होइस। आपन करथो? हाँ। करथो? बिल्कुल। तो आपन ले आ रहे हो? हाँ, ले बर आ रहे हूँ, लेकिन बंद है तो काय करबो, वापस जाओ। तो दुख लागत है कि? नहीं, नहीं, कोई। बढ़िया लागत है। तो आज कैसे करिहा फिर? घर जाएंगे और क्या। आज लेकिन आप मन लगथे भावुक हो गए हो, भट्टी बंद है तो। बिल्कुल, हाँ। भावुक हो गए हो आप? बिल्कुल। मतलब होना रहिस कि नहीं होना रहिस? होना रहिस हे। तो भावुक काबर होथा? नहीं तो ये बंद हो गया तो बिल्कुल बंद। बंद हो गया नहीं? हाँ। ता ए मेर थोड़कन आगू में स्कूल है। हाँ। आगू में कॉलेज है। बहुत अच्छा है, तो अपन भारत माता ये वाला, हाँ, हाँ। सरस्वती वाला। हाँ, हाँ, हाँ। बढ़िया है तो। बढ़िया होइस ना, बंद होइस ना? हाँ। अच्छा, भट्टी बंद होइस, सही होइस, गलत होइस? सही हुआ। सही होइस हे। आपन पीथो? आपन? अरे नहीं भाई, दुकान वालों। नहीं पियो आपन? भैया मन कहत हे कि नहीं पिए, लेकिन अंकल, भैया। अरे नहीं भैया। आप बात करेंगे? नहीं करो भैया। क्या बात नहीं करेंगे? तो बात भट्टी बंद हुआ, अच्छा हुआ, बुरा हुआ, बता दो बस। भट्टी बंद हुआ, अच्छा हुआ, बुरा हुआ? अब बंद हो तो अच्छा है। अच्छा होइस? हाँ। इतना रुक के का बोलथा? हैं? अच्छा से बोलो, अच्छा होइस, अच्छा होइस, भट्टी बंद हो गए, ऐसे बोल दो, ठीक है। आप मन ल बता दो कि कुछ लोगन मन हावे जेमन भट्टी के बंद होए ले खुश हावे, त बहुत सारा लोगन मन ऐसना है जो नाखुश भी हावे। बहुत सारा लोगन मन ऐसना हावे जो भट्टी बंद होए के रोष में हावे और कहत हावे कि भैया भट्टी आज मत बंद होए, आप मन ला हमन भरोसा दिलाथन कि भट्टी है ना कल चालू हो जाही। ये पूरा भट्टी बंद होने मा, ये खुद भाजपा शासित प्रदेश मा भाजपा के ही पार्षद ह भट्टी ला बंद कराथे, जब भाजपा की ही रहिस हे, जब 67 ठी भट्टी ला खोले रहिस हे, तो ओ मा ये पूरा बात मा भट्टी बंद होना मा आप मन का राय है, बता सकत हो कमेंट बॉक्स मा। अगर अभी तक आप मन सब्सक्राइब नहीं करे हवा तो ऐसना खबर सब्सक्राइब कर लिया हो। मैं कान्हा राजपूत, आप मन देखो सीजी भास्कर रायपुर।